ગાંધીનગર રાજ્યમાં 10મી વાઇબ્રન્ટ ગુજરાત સમિતિની તૈયારીઓનો આરંભ થયો છે ત્યારે પી વાઇબ્રન્ટ ગુજરાત ઇવેન્ટમાં કન્વેન્શન ઇન્ડિયા કન્ક્લેવનું આયોજન કરાયું છે। તત્કાલીન મુખ્યમંત્રી નરેન્દ્ર મોદી દ્વારા ગુજરાતમાં 10 વર્ષ પહેલા દેશ વિદેશના રોકાણકારોને ગુજરાતમાં રોકાણ કરવા માટે વાઇબ્રન્ટ સમિતિની શરૂઆત કરવામાં આવી, જેમાં આજે વાઇબ્રન્ટ ગુજરાતને 9 વર્ષ સફળતાપૂર્વક પૂર્ણ થયા છે અને ગુજરાતે ઔદ્યોગિક ક્ષેત્રે વિશ્વમાં ઊંચું સ્થાન પ્રાપ્ત કર્યું છે। જેમાં આ વખતે મુખ્યમંત્રી ભૂપેન્દ્ર પટેલની આગેવાનીમાં ફ્રી વાઇબ્રન્ટ ગુજરાતની ઇવેન્ટ થવા જઈ રહી છે, જેમાં 7 થી 9 ડિસેમ્બરની વચ્ચે કન્વેન્શન ઇન્ડિયા કન્ક્લેવનું આયોજન કરવામાં આવ્યું છે, જેમાં ગાંધીનગરના લીલા હોટલ ખાતે ટુરિઝમ ઇન્ફ્રાસ્ટ્રક્ચર કઈ રીતે બિઝનેસ વધારી શકાય એ માટે આયોજન કરાશે, તેમજ બહારના લોકોને ગુજરાત ઇન્ફ્રાસ્ટ્રક્ચર બતાવીને બિઝનેસ કરવા માટે આવકારવા માટેનો આ મહત્વનો પ્રયાસ છે। मैं अमरीश तिवारी इंडिया कन्वेंशन प्रमोशन ब्यूरो को रिप्रेजेंट कर रहा हूँ। आईसीपीबी एक संस्था है जिसको 1998 में भारत सरकार, पर्यटन मंत्रालय और प्राइवेट सेक्टर के बीच में पीपीपी के माध्यम से सेटअप हुई। इंडिया कन्वेंशन प्रमोशन ब्यूरो का जो पर्पस था कि भारत में माइस फैसिलिटी, जिसको कई देशों में बिजनेस इवेंट भी कहा जाता है, मीटिंग, इंसेंटिव, कॉन्फ्रेंस, एग्जीबिशन, उसको प्रमोट करना था। माइस जो इंडस्ट्री है वो ज्ञान की इंडस्ट्री, बाकी दुनिया सारी इंडस्ट्री में आप प्रोडक्ट बेचते हैं, सर्विस बेचते हैं, यहाँ पे आप ज्ञान का आदान प्रदान करते हैं, नॉलेज शेयर करते हैं। तो पूरी दुनिया में देखें, जहाँ पे जो विकसित राष्ट्र हैं, अमेरिका, फ्रांस, जर्मनी, ऑस्ट्रेलिया, वहाँ पे माइस टॉप कंट्रीज हैं, क्योंकि वहाँ पे ज़्यादा जब माइस के इवेंट होते हैं तो आप ज्ञान का आदान प्रदान करते हैं, विचारों का आदान प्रदान करते हैं, उससे नई नई चीज़ें उभर के आती हैं और देश के विकास में वो अपना महत्वपूर्ण योगदान देती है। कायदे से मैं बोलूँ तो दुनिया का पहला माइस इवेंट हिंदुस्तान में हुआ था। अगर आप याद करें 3rd सेंचुरी BC के आसपास में जब सेकेंड बुद्धिस्ट काउंसिल हुई थी, तो उसका पर्पस था कैसे बुद्धिज्म धर्म को प्रचार किया जाए, और उसके कारण में आप देखिए आज पूरी दुनिया में करीब 6 करोड़ लोग, करीब 35 राष्ट्रों में बुद्धिज्म आज भी है। तो ये माइस का एक इम्पैक्ट था। लेकिन सामाजिक इम्पैक्ट के अलावा हम यहाँ पे बात कर रहे हैं जो माइस का इकोनॉमिक इम्पैक्ट है। आईसीपीबी के बोर्ड में जैसा सर ने बताया कि एडिशनल सेक्रेटरी टूरिज्म चेयरमैन है। इंडस्ट्री से इसमें एयरलाइंस सारी आती हैं, होटल इंडस्ट्री आती है, जो कन्वेंशन वेन्यूज आते हैं, जो पीसीओ है, जो होटल इंडस्ट्री है, और जितनी सप्लाई चेन मैनेजमेंट है, फैब्रिकेशन, ऑडियो, फोटोग्राफर, पूरा इकोसिस्टम आता है और सारे कन्वेंशन सेंटर के साथ मिलके। ये कोई राजनीतिक एसोसिएशन है, इसका पर्पस ब्यूरो है, मतलब मार्केटिंग करना है, देश को मार्केट एज ए इंडिया को पोजीशन करना है माइस में। इसके लिए हम दुनिया के कई राष्ट्रों में, जैसे आईमैक्स फ्रैंकफर्ट है, आईमैक्स लास वेगास है, IBTM बार्सिलोना है, AIME मेलबर्न है, ITCMA बैंकॉक है, सिंगापुर है। यहाँ पे हम जाते हैं, एग्जीबिशन करते हैं, उसके साथ में हमारे साथ राज्य आते हैं, उसके साथ में सारे सर्विस स्टेक होल्डर आते हैं, और वह इंडिया को हम एज ए माइस डेस्टिनेशन प्रोजेक्ट करते हैं। अभी फिलहाल दुनिया के टॉप 100 माइस सेंटर्स में सिर्फ एक नाम इंडिया से आता है, वो जो दिल्ली का है। और हमारा जो विजन है कि अगले 5 सालों में कम से कम 10 आने चाहिए, और जिसमें से टॉप 50 में आना चाहिए, और अहमदाबाद उसमें से डेफिनेटली एक नाम है जिसको हम करना चाहते हैं। और उसी उद्देश्य को लेके माननीय आदरणीय मुख्यमंत्री जी के नेतृत्व में हम ये प्रयास कर रहे हैं कि जहाँ पे हमारी कोशिश है कि 14th कन्वेंशन इंडिया कॉन्क्लेव जो कर रहे हैं, इसमें देश विदेश से सभी बड़े बड़े मेडिकल एसोसिएशन, नॉन मेडिकल एसोसिएशन, टेक्निकल एसोसिएशन, कॉर्पोरेट्स आ रहे हैं, जो कि अपने इवेंट्स यहाँ पे करना चाहते हैं। जैसा कि सर ने बताया कि उसमें से बहुत से लोग हैं जो ऑलरेडी बिजनेस अपना यहाँ करना चाहते हैं, और शायद उसकी कमिटमेंट वो आने 3 वाले दिनों में दिखाएंगे। हमारा इवेंट जो है ये 7 से 9 तारीख तक है। 7 तारीख को इसका उद्घाटन है, और मैं इंडिया कन्वेंशन प्रमोशन ब्यूरो की तरफ से और सर की पूरी परमिशन के साथ में आप सभी को आमंत्रित करता हूँ कि आप उद्घाटन समारोह में आए और विचारों को सुने और समझें कि किस तरीके से हम माइस को प्रमोट करना चाहते हैं। 7 तारीख को महात्मा मंदिर कन्वेंशन सेंटर में उद्घाटन है। 8 और तारीख को हमारा B2B सेशन है, जहाँ पे जो एग्जीबिटर हैं और बायर्स हैं उनकी अपनी फिक्स मीटिंग्स होंगी, जहाँ पे वो एक दूसरे से अपना
प्रेजेंट करेंगे और अपनी कॉन्फ्रेंस की डिटेल शेयर करेंगे और एक बिजनेस मीटिंग करेंगे 8 और 9 को। एक तरफ हमारी कॉन्फ्रेंस चलती होगी, दूसरी तरफ में B2B मीटिंग होती होगी कॉर्पोरेट और एसोसिएशन और एग्जीबिटर के बीच में। 10 तारीख से जैसा सर ने बताया कि गुजरात में सिर्फ न कि अहमदाबाद और गांधीनगर, इसके अलावा भी बहुत से सेंटर्स हैं जहाँ पे कन्वेंशन की फैसिलिटीज़ है, जैसे आपका रन ऑफ कच्छ है, स्टेच्यू ऑफ यूनिटी के पास केवड़िया है और भी जगह हैं। तो वहाँ पे उनका फैमिलाइजेशन ट्रिप किया जाएगा और ICPB बाद में इसको फैसिलिटेट करेगी। इसका एक डॉक्यूमेंट और विजन डॉक्यूमेंट बना के इसको हम ग्लोबल स्टेज पे ले जाएंगे। जैसे हमारा काम होता है, जैसे जब बिडिंग होती है इंटरनेशनल कॉन्फ्रेंस की साइकिल 2 से 5 साल होती है, तो हम उसको ट्रैक करते हैं, मॉनिटर करते हैं कि कौन सी कॉन्फ्रेंस एशिया आने वाली है, तो हम बिड करेंगे कि इंडिया के लिए, फिर उसके बाद गुजरात के लिए। तो इस तरीके से हम उसको मॉनिटर करके बिड करेंगे कॉन्फ्रेंसेस को। इसके अलावा उनकी जब साइट इंस्पेक्शन होती है, जब वो ऑर्गेनाइजर यहाँ आना चाहते हैं, तो उसको फैसिलिटेट करने का काम सेंट्रल गवर्नमेंट और राज्य सरकार के साथ के मिलकर ICPB करती है। उसकी फैमिलाइजेशन ट्रिप ऑर्गेनाइज करती है, बिडिंग डॉक्यूमेंट प्रिपेयर करने में हेल्प करती है, उनको कॉन्फ्रेंस के लिए जो भी परमिशन चाहिए, नेसेसरी डॉक्यूमेंट चाहिए, वीज़ा फैसिलिटीज़ है, कुछ भी चीज़ है, तो जो विभिन्न मंत्रालय हैं, मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेयर्स, होम अफेयर्स, तो सबके साथ कोऑर्डिनेट करके ICPB का एक पूरा सेटअप है, इकोसिस्टम है, उसके साथ मिलके हम ये काम करते हैं और पिछले 30-35 साल से करते आ रहे हैं। और मुझे आशा ही नहीं बल्कि पूरा विश्वास है कि गुजरात जिस तरीके से बिजनेस के क्षेत्र में माननीय प्रधानमंत्री जी के नेतृत्व में और माननीय मुख्यमंत्री जी के नेतृत्व में आगे बढ़ रहा है, मुझे आशा नहीं पूरा विश्वास है कि आगे आने वाले 5 या 10 वर्षों में गुजरात राज्य का अग्रणी माइस स्टेट होगा। જે પ્રેસ ઇવેન્ટમાં પ્રી વાઇબ્રન્ટ ગુજરાતની જે ઇવેન્ટ આપણે કરવા જઈ રહ્યા છીએ આગામી 7 થી 9 તારીખે, આમાં આપણી વચ્ચે ઉપસ્થિત માનની સેક્રેટરી શ્રી અકોર્ડ ગ્રુપના સિનિયર રિપ્રેઝેન્ટેટિવ અમરીશજી IPCB અને સૌ મીડિયાના મિત્રોનું ખૂબ ખૂબ સ્વાગત કરું છું। મિત્રો આપણે જાણીએ છીએ કે 7 તારીખ से 7 થી 9 આપણે એક ગુજરાતમાં કન્વેન્શન્સ ઇન્ડિયા કોન્ક્લેવ જે છે હોસ્ટ કરીએ છીએ એઝ અ પાર્ટ ઓફ માઇસ ઇવેન્ટ, જે એઝ અ પાર્ટ ઓફ પ્રી વાઇબ્રન્ટ ઇવેન્ટ જો આપણે કરીએ છીએ। ગુજરાતમાં એટલું સારું ઇન્ડસ્ટ્રીનું ઇન્ફ્રાસ્ટ્રક્ચર છે અને એનો ઉપયોગ કરીને આપણે જે આજકાલનું એક નવું બઝવર્ડ છે કે બિઝનેસ અને લેઝર ટ્રાવેલને મર્જ કરીને જે બ્લેઝર ટ્રાવેલ આજકાલ જે ચાલે છે એને લઈને એક માઇસ ડેસ્ટિનેશન તરીકે ગુજરાતની ઓળખ ઊભી કરવા માટેનું આ એક પ્રયાસ છે। આમાં આપણી પાસે એક મીટિંગ્સ, કોન્ફરન્સીસ અને એક્ઝિબિશન્સ માટે ગુજરાતમાં બધી જ સગવડો ઉપલબ્ધ છે। સ્ટેટ ઓફ ધ વર્લ્ડ ઇન્ફ્રાસ્ટ્રક્ચર જે છે આપણી પાસે અવેલેબલ છે। અત્યારે આપણે જે જ્યાં બેઠા છીએ એની બાજુમાં મહાત્મા મંદિર કન્વેન્શન સેન્ટર છે, વન ઓફ ધ ફાઇનેસ્ટ કન્વેન્શન સેન્ટર જે છે ઇન્ડિયામાં, એ આપણી પાસે અવેલેબલ છે। સાથે સાથે જ ગુજરાત જે છે એક રિચ કલ્ચરલ અને હિસ્ટોરિકલ હેરિટેજ ધરાવે છે। આપણી પાસે હેરિટેજની સાઇટ્સ કહીએ કે ટુરિઝમના સ્પોટ્સ કહીએ, વર્લ્ડની લોંગેસ્ટ કોસ્ટલાઇન કહીએ કે મોડર્ન ઇન્ફ્રાસ્ટ્રક્ચર, બધું આપણી પાસે અવેલેબલ છે। એ ઇન્ફ્રાસ્ટ્રક્ચરનો ઉપયોગ કરીને આપણે કેમ બિઝનેસને પ્રમોટ કરી શકીએ, બિઝનેસ એક્ઝિબિશન્સને પ્રમોટ કરી શકીએ, આ હેતુથી આપણે એક આ પ્રયાસ કરી રહ્યા છીએ। માઇસના એમાં સંદર્ભમાં વાત કરીએ તો ગુજરાતના રિસન્ટ અચીવમેન્ટ્સ પણ હું આપણે જો ગણાવું તો એમાં આપણે પ્રવાસી ભારતીય દિવસ હોય કે બ્લાસ્ટ ઇન્ડિયા હોય, ઓટો એક્સપો છે કે વાઇબ્રન્ટ ગુજરાતની યુથ લીડરશિપ સમિટ હોય કે G20 સમિટ હોય કે ડિફેન્સ એક્સપો હોય, મોટી મોટી કોન્ફરન્સીસ અને એક્ઝિબિશન્સ કરવામાં પહેલાંથી જ ગુજરાત અગ્રેસર રહ્યું છે અને આને એક અલગ લેવલ ઉપર અલગ એક પ્લેટફોર્મ આપવા માટે આપણે આ કન્વેન્શન્સ ઇન્ડિયા કોન્ક્લેવ કરીએ છીએ। આના માધ્યમથી આપણે જે વર્લ્ડ વાઇડ જે કોન્ફરન્સીસ થતી હોય છે, ઇન્ડિયામાં જુદી જુદી જગ્યાએ કોન્ફરન્સીસ થતી હોય છે જેમાં મોટું ફૂટફોલ રહે છે, આ લોકોને આપણે ગુજરાતનું ઇન્ફ્રાસ્ટ્રક્ચર બતાવીને ગુજરાતમાં જે ફેસિલિટીઝ અવેલેબલ છે અને એમના માટે કેવી રીતે પ્રોપર રહેશે આ બતાવવા માટેનું આપણે આ કન્વેન્શન છે એ કરીએ છીએ। એક એસ્ટિમેટ મુજબ જાણીએ તો 4000 થી 5000 વાળી ફૂટફોલવાળી કોઈ કન્વેન્શન હોય તો એ સિટીને એઝ અ ઇકોનોમી 80 to 100 કરોડનો ફાયદો થતો હોય છે। એટલે હોટલથી લઈને ટ્રાવેલ અને બધું એકેમાં તો આપણે એનું જે ઇમ્પેક્ટ છે, ઇમ્પેક્ટ એને રિયલાઇઝ કરવા માટે આ બધું જે છે આપણો એક પ્રયાસ છે। આમાં આપણે જે ગવર્મેન્ટના ઇનિશિયેટિવ્સ છે, પોલિસીસ છે એનું ડિસ્કસ કરશું, પ્લસ લોકો પાસેથી જે ઇન્ડસ્ટ્રીઝના સ્ટેકહોલ્ડર્સ છે એમના પાસેથી પણ આપણે જાણવા પ્રયત્ન કરશું કે કેવી રીતે
ઇન્ડસ્ટ્રી ફ્રેન્ડલી સ્ટેટ છે એને કેવી રીતે વધારે આપણે એક્ઝિબિશન ફ્રેન્ડલી કન્વેન્શન ફ્રેન્ડલી આપણે બનાવી શકીએ આ બાબતનો અમારો એક નાનકડો પ્રયાસ છે.